हे राम, बणा दे सारे काम, मेरे भी अर भाई देखण आळ्यां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो और तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा, अपने लिए करेगा, और भली करेगा, वो भी अपने लिए करेगा। किसे दूसरे खातर कोई कुछ नहीं करता। तो भाई, मैंने एक वीडियो बनाई थी, जाटों के रिश्ते क्यों नहीं होते। बहुत बढ़िया, मतलब, राय दी सब ने, अपनी अपनी राय दी। बहुत बढ़िया रिस्पॉन्स आया उस वीडियो का। रिस्पॉन्स का मतलब ये नहीं है कि मैं व्यूज़ के लिए वीडियो बनाऊँ हूँ, मैं एक रियलिटी है ना, जो वा बताऊँ हूँ। इस तै कईयां का तो दर्द भी होवेगा और कईयां का मेरे नाम की भड़क भी होवेगी। तो भाई, होए जा, मैं ना इसके खिलाफ और ना इसके साथ, जो सच्चाई है वो बताने की कोशिश करूँ हूँ मैं सिर्फ। भाई, होते ही नहीं, इतनी वो गहरी, मतलब, भी इस टाइम पे, आज के टाइम पे इतना, मतलब, गहरा विषय हो रहा है यो कि रिश्ते नहीं होते। शेड्यूल कास्ट में हर तरीके के जितने भी हुए हैं, सबके रिश्ते हो जा हैं, लेकिन जाटां के बाळक फिर भी पाबड़्यां ते गळियां में न्यूए हांडे जा हैं। ना कोई न देखण आंदा, और जै कोई देखण आ जा है तो पहलिया में सिर्फ एक बात कह है, जमीन कितनी है, हमारी छोरी काम नहीं करेगी। ये दो चीज तो अगले आदमी ने, छोरी के बाप ने कहणी है, कहणी है। दूसरी बात, हमने पिछली वीडियो में बहुत सारी बात बताई, कुछ रह भी गई होंगी, जिस तक हम पहुँचेंगे भी, आगे भी वीडियो आऊँगी इस टॉपिक पे। तो मेरा कहने का मतलब यू है कि यूपी, पंजाब, हरियाणा, राजस्थान, मेरे हिसाब तै अर इनमें जाट ज़्यादा हैं, बाकी किते छिदे छिदे पावेंगे। ज़्यादा नॉलेज तो है नहीं, पर जितनी भी है मेरे हिसाब तै पंजाब में, हरियाणा में, राजस्थान में ज़्यादा है। यूपी में भी हरियाणा के लागता रियो जो हिस्सा है ना, इसमें पावेंगे, बाकी गढ़, यूपी के गढ़ में नहीं पावेंगे जाट। लेकिन के कहाणी घट रही है कि जाटां का बाळक तो 12 करे पाछे आगे पढ़ण की कोशिश नहीं करता। क्यों? न्यू सोचा है कि अपने न्यू चुतड़ा का एड मारी और काम चल जाएगा। वा एंड हो है ना जो, वा एंड हमने दूर करनी पड़ेगी, जो हमारे में घमंड है इस बात का कि हम जाट सां, हम काम ना करें। 12 करके आगे पढ़ाई भी जारी रखनी पड़ेगी। एक काम तै काम कोनी चलता, लोग नून बेरा कित कितने काम करे हैं। और म्हारा आला के करेगा, होक्के भरेगा, होक्के पाड़ेगा, बढ़िया सुथरा खाण नै हो, मोटरसाइकिल हो, गाड़ी हो, सब कुछ हो, ना रोक टोक हो, ना कुछ हो, टाइम पे ब्याह भी हो जाना चाहिए। तो भाई, नू काम नहीं चाल्या करते, काम तो करना पड़या करे है। लेकिन आज इसा टाइम आ रहा है, मैं तमने एक बात बता दूं कि खासकर हरियाणे में, क्योंकि मैं तो हरियाणे की बात कहूँगी, बाकी जो मैंने ये हरियाणा, पंजाब, राजस्थान और यूपी ये गिणवाए है ना, इनमें सारा में या एक कंडीशन आ रही है इस टाइम पर, या है कि रिश्ते नहीं होते। रिश्ते करण खातर, होण खातर हमने एकजुट होना पड़ेगा। जब तक हम बिखरे रहेंगे ना, अरे मेल मिलाप बढ़ाओ। राजस्थान के जो हरियाणा राजस्थान जित नज़दीक लागे है, तो आपस में रिश्ते करण में कोई भी नुकसान नहीं है भाई। जाट की बेटी जाट के आवेगी, और कोई सी कास्ट में टक्कर खाण तै, टक्कर मारण तै, या किसे मोइल की ल्याण तै, या किते और किते तै ल्याण के, दूसरी उसकी ल्या के, दूसरे बिहार की, यूपी की और किंगन की ल्या के, तो अपना जाट की बेटी जाट का आवेगी तो जाट की कहवावेगी, कहा करें ना। तो भाई, उस चीज़ में कोई भी शर्म नहीं है। जरूरी नहीं है कि हरियाणे की हरियाणे में काम चले। भाई, राजस्थान तै अगर रिश्ता होता हो तो जरूर ले लिया करो। राजस्थान आले हरियाणे आले में ब्याह दो, हरियाणे आले राजस्थान आले में, ना गोत मिलण का डर रहता। कितनी बढ़िया बात है। न्यून यूपी लागे है, यूपी में कर दो, यूपी के फिर हरियाणे में कर दो। तो भाई, पंजाब वाले भी बहुत होण लाग रहे हैं, न्यू पंजाब हरियाणे में करे, हरियाणा वाले पंजाब वाले में कर दे हैं। तो भाई, इस चीज़ तै कोई न्यू ना है कि मतलब कोई वो लाग जाएगा, थारा बट्टा लाग जाएगा, तुमने यूपी में है तो जाट ना थारे गोत मिलने। एक गोतां का भी तो ऐसा खड़ा हो रहा है कि इतनी गठड़ी बंध रही है कि गांव में इतने गोत हैं कि माँ का और दादी का और गांव का तो बचाओ, एक एक गांव में चार चार गोत है। मेरे गांव में पूरे चार गोत हैं जी, इतना बड़ा गांव भी कोनी मेरा, फिर भी मेरे गांव में चार गोत तो गांव के बचेंगे और माँ का और दादी का न्यारा रह गया, यानी कि छह गोत बचा कर जब रिश्ता हुआ है। तो सोचण की बात है। तो मैं थारे तै एक बात कहूँ, नू सोच लो, एक दिन इसा आवेगा, आज का बोल कह्या होया मेरा याद राख लियो। शेड्यूल कास्ट तो ऊपर उठ जाएगी, संभल जाएगी। अर ये म्हारा जाट भाई है ना, ये कति बिखर जाएंगे, इनका स्टैंड नहीं रहेगा, ये कहीं के नहीं रहेंगे। क्यों नहीं रहेंगे? काम ये नहीं करें, रेहड़ी ये नहीं लावें, फैक्ट्रियां में ये नहीं, जो जमीन, मतलब इनका एक ईगो भरया पड़ा है कि मेरा यो काम होगा, कोई बात नहीं, एक कूण डगा दूंगा। उस कूण डगाण के चक्कर में आण आली पीढ़ी ने कति हम गरीब करते चाल रहे हैं। धरती है, रबड़ थोड़ी है कि एक कूण बेच देगा तो तू दूसरी कूण में तै नून बधा देगा, उसने वा तेरी कूण पूरी हो जाएगी, क्यूकर भी नहीं होती। तम इतना दिखावा करो, इस दिखावे ने छोड़ दो, यो दिखावा कर लो। क्यूकर कह्या करें कि घर ने देख के तो खा ले और पड़ोसी ने देख के कमा ले, या नीति क्यों नहीं अपनाते तम? पड़ोसी की रीस उसकी कमाई की करया करो, अगर रीस भी करनी है तो उस तै बत्ती कमाया करो। थारे समझ में आवेगी, जब आवेगी, ज्यूकर ईब यो बैलेंस खराब हो रहा है ना छोरे छोरियां का, जो 300-400 कुंगर हर गाम में पा जाएंगे, झूठ नहीं कहंदी। तम आप अपने गामां में एक बार नजर घुमा के देख लो, कितने छोरे, 22 साल का छोरा होगा, 23 साल का छोरा होगा, रिश्ता लेना शुरू कर देंगे, लेकिन आवे जब ना कोई, फिर वो 25 का भी हो जाएगा, फिर नू कहेंगे कोई बात ना, 2-4 साल बड़ी भी चल जाएगी, फिर वो 30 का भी हो जाएगा, फिर नू कहेंगे कोई बात नहीं, कोई छोटी कोडी आ जावे। इतना मतलब है ना, या सच्चाई है, या झूठ बात नहीं है, झूठ बात नहीं बोल्या करती, जो सच्चाई है, जो रियलिटी है, वो मैं बताऊँ हूँ। ये भी आजकल यो ही काम हो रहा है। एक बिचौलिया का ग्रुप हो रहा है, कोई गुट्ठी मांगे, कोई रुपये मांगे है, कोई कुछ मांगे है, कोई साटे में करे है। याडे भी कहानी खराब हो रही है। जिसका बेटी है घर में, वो तो नू सोचे हम तो साटे में बहू ले आवांगे, तो भाई यो बिल्कुल ही गलत काम है। साटे में रिश्ता करना तो बेकार हो है। अपने बेटे का बहू ल्याण के चक्कर में अपनी बेटी ने के बेरा तम किसे घर में दे दोगे। सोच समझ के रिश्ता करया करो। यो रिश्ता एक नुए नहीं है कि म्हारे घर में बस बहू आनी चाहिए। अपनी बेटी ने, अपने बेटे ने, दोनों ने जब एक माँ के पेट ते जन्म लिए ओड़ हैं तो बराबर है वो हम हो। कि अगर म्हारे हाथ में पांच आंगली है, कोई सी का चोट लाग ले, दर्द तो म्हारा ही होगा। तो सोचण की बात या है, आटे साटे ने तो छोड़ दो, आपस में भाईचारा बढ़ा लो, उस चीज ते बहुत फर्क लागेगा। बहुत रिश्ते हो जाएंगे, बहुत घणे, अगर तुम आपस में भाईचारा बनाओगे। राजस्थान, पंजाब, हरियाणा, यूपी सारे इकट्ठे हो जाओगे, जित जित जाट हैं, नहीं तो इसा काम हो जाना है कि जिस तरिया राजनीति में तो हरियाणा में अगर जाट थे ना, जब जाटा की चौधर होया करती, इब क्या की चौधर है, बैंगन की चौधर रह रही है। जाट जाटा को सरकार बनया करदी हरियाणे में, हरियाणे में जाट जाटा को मुख्यमंत्री बन जाया करदा। कुण पूछा है इब, बताओ? इब क्यूकर बनन लागे शेड्यूल कास्ट आला तै? याडे तो सोचा करो, न्यू नहीं है कि मैं कुछ कह रही हूँ तो मेरे सिर होण की खातर तुम न्यू सोचोगे कि ओ या के घणी ज्ञानण हो रही है। ज्ञान बहुत है, इसी बात नहीं है। इब तम खुद न्यू देख लो, हरियाणे में तो ज्यूकर राजनीति में तो जाट काढ दिए ना, न्यू इसे बिखर जाओगे, शेड्यूल कास्ट आले तो संभल जाएंगे, ऊपर उठ जाएंगे। और म्हारा आला जो जाट सै ना, वो आण आली म्हारी पीढ़ी दिहाड़ी मजदूरी करण पर मजबूर हो जाएगी, भिखारी बन जाएंगे। क्यों? ये चप्पल जूती गाठ्या करेंगे और वह गाड़ियां में चाल्या करेंगे। You time आण तै पहले संभल जाओगे ना मेरे भाइयों, बहुत बड्डा नुकसान होण तै बच जाएगा। बहुत बड़ी पहल होवेगी या, अगर या पहल तम कर लोगे तो। अरे काम कोई भी हो, पढ़ाई के साथ साथ अगर हम दो तीन काम भी करें ना, अगर अपने बालका ने जो जिस उम्र हो है ना वा बिगड़न की, उस बिगड़न की उम्र में भी अपने बालका पर कंट्रोल करें। अरे 10-12 करके, 10-12 तो बहुत दूर की बात है, उस तै पहले तो बालका ने फोन चाहिए, मोटरसाइकिल चाहिए, और बीड़ी के सुट्टे ला ला के रील बनांदे हांडे। अरे रील तो जिंदगी भर बनांदे रहियो, को थारी रेल बना के चल्या जागा। या भी बताऊं, रील रैला के चक्करां ने छोड़ के जब तुम अपने फोकस अपने उस पर करोगे ना, सक्सेस क्यूकर होगे, उस चीज़ पर फोकस करो, पढ़ाई पर फोकस करो, कोई काम सीख लो, कोई बढ़िया धंधा करोगे ना, चार आदमी गांव के भी न्यू कह देंगे, बहुत सुथरा बालक है। बहुत बढ़िया काम करे है। अर जै तम लफंडरबाजी करोगे ना, अर तो कोई भी थारा मतलब गारंटी नहीं लेवेगा कि तम बढ़िया हो या घटिया हो, नू कह देंगे नकम्मा है, कति दैप के नकम्मा है। तो बाप के पीसे पे ऐश करनी बढ़िया ना होया करती मेरे भाई। अपने पीसे पे अपने बाप ने ऐश करवाओगे ना, जब थारी बहादुरी है। बाप का चाहे है ना कुएं भरे हैं, लेकिन बेटा नकम्मा हो ना, वो कुआ रतते हुए देर नहीं लाग्या करती। और मैं जो बात कहूँ हूँ, मैं वो रियलिटी कहूँ हूँ, क्योंकि मैंने ये चीज़ देखी है, परखी है। नू ना सोचो कि मैं आड़े छोटी सी उम्र में लागी वीडियो बनाण में, 44 साल उम्र होगी मेरी, मैंने दुनिया देखी है, हर तरीके की दुनिया देखी है। नू सोच लो मेरे भाई, बहुत एक्सपीरियंस है इस चीज़ का कि जाटां की बिरान माटी होण में कोई कसर नहीं रह रही। धरती है धरती, किते कोई एक्वायर कर ले है, किते कोई एक्वायर कर ले है, किते कंपनी आगी, किते फलानी आगी। उन कंपनियां में म्हारे बालक तो काम भी कोनी करते। नू दे, म्हारे खेतां में जो कंपनी बन गई, उन कंपनियां में भी शेड्यूल कास्ट आले अफसर लाग रहे हैं, अर म्हारा आले धरती बेच कर थार लेकर थार का ऊपर हुक्का धर कर रील बनान लाग रहे हैं। आण आली पीढ़ी के तमने रोवेगी, हैं? नू देखो ना, आण आली पीढ़ी के रोवेगी तमने। सोचण की बात है। अरे पीसे तो आगे, उन पीस्यां की किते और जमीन ले लो। सारे कह, नू सोच लो, जमीन है, जमीन पे कितनी कितनी जमीन बिक ली जाटां की, कितनी जमीन बिक के ना कॉलोनी बन गई, किते कंपनी आ गई, किते फैक्ट्री बन गई, किते और कुछ आ गया, किते कुछ, नू हर जगह बसासत होगी, इतनी पब्लिक बढ़ गई और खाण खेती करण आली जमीन घट गई। जब थारी जमीन पे कह है, जब थारे गोज में रुपया है, जब तो थारा गरमाइश बैठ जा है, रुपये की इतनी गरमाइश हो जा है, तम किसी ने थापते कोनी। और जब वा गरमाइश कम होण लाग जा है, तमने फिर जाडा लागण लाग जा है। तो मेरे भाई, उस जाडे ते बचण खातर उस गरमाइश ने सही यूज करया करो, नहीं तो है ना, कुछ नहीं रहना। अर आण आली पीढ़ी रोवेगी, कत्ती नू टक्कर मार मार कर रोवेगी। असल में तो बन्नो ही नहीं आंदी, को बन्नो आएगी तो आगे को औलाद होगी, तो वा तमने कत्ती रोवेगी। सही नीति क्यों नहीं अपनांदे? शेड्यूल कास्ट आला ने राशन सरकार दे रही, दे रही है ना, जाटां का तो वो भी काट दिया। क्यों? कि इनका तो जमीन है। जब म्हारी जमीन का इतना दर्द हो रहा है सरकार का भी, औरां का भी, तो उस चीज ने और बढ़ा दो ना। जिस खेत की जमीन थारी एक्वायर होगी, उस खेत की जमीन में लोग फ्लैट बनावें। सोचण की बात है। अर थारा आला के करेगा, मतलब म्हारा आला जाट के करेगा? अगर किल्ला बिकण लाग रहा है ना, तो नू कोनी कहवे, कोई बात नहीं, 100 गज का तो प्लाट मैं अपना भी राख ल्यूं इसमें तै, के बेरा बालकां ने के काम करना पड़ जा। नहीं, सब सारे ने बेचेगा, कतई भी नहीं राखे। नू ले दुकानड़ी एक खोल की बैठ जाएगा, कतई सारे ने नू पट ला देगा, पढ़ा देगा। कह्या करे ना, पहले सारी जमीन पढ़ा दी, बोले इनने तो इनका इतनी जमीन आया करती है। बात चलती होंगी जिसने जमीन बेच रखी होगी, अर या बोला जमीन बोतल में गल कड़ेगी। तो भाई, पीण खाण तै बढ़िया अर या हवाबाजी करण तै बढ़िया अपना काम करया करो। अगर 20,000 भी एक आदमी कमा के ल्यावा है ना, तो घर का खर्च तो उसमें भी चाल जा। पर 20,000 कमा के क्यूकर ल्यावें? नू कहवें, हम तो जाट हाँ, हम मजदूरी कोनी करें। अरे, इसा टाइम आओगा, तम मजदूरी, मजदूरी के, तम लोगां के जूत्यां के पालिश भी करया करोगे, या भी बताऊं। क्यों टाइम में इसा आण लाग रहा, जमीन थारे धोरे रही नहीं। क्यां का जाट था? सिर्फ जमींदारे तै, जमींदारे तै पहचान थी म्हारी कि जाट जमींदार, जाटां का जमीन बहुत होया करती। होया करती म्हारे बाप दाद्यां का है। ईब तो कोनी, ईब तो सुधर जाओ, ईब तो काम करना शुरू कर दो, हैं? ये फालतू की हवाबाजी अर हवापंथी खंड्याण तै बढ़िया है, काम करना सीख ल्योगे ना टाइम पे, तो आगे तमने दिक्कत नहीं आवेगी। और माथा चावल धरे जाएंगे। माथा चावल धरण खातर भी अगली कौन ब्याहेगा, कौन अगला तै नू सोचेगा, भाई चलो जमीन नहीं आती तो अगले में के क्वालिटी है जो मेरी बेटी ने दोनों टाइम की रोटी खवा देगा। देखण आला तो सारी चीज देखेगा, भला है चाहे उसकी छोरी काम करो ना करो, लेकिन मतलब देखेगा जरूर कि छोरा के काम करे है, दो टाइम की रोटी सुथरी खवा सके है कि ना खवा सकता। जब छोरा खुद नहीं खा सकता रोटी कमा के, तो छोरी ने ना खवाओगे तो फिर कड़ै माथा चावल धरण की बाट देखो मेरे भाइयों तम, हैं? तो मेरा कहने का मतलब है कि एक बार तो कट्ठे हो जाओ, जाट भाइयो सारे इकट्ठे हो जाओगे ना, अर तो आपस में तमने कोई नहीं बिखेर सकता। इतनी मजबूत हो जाओगे, इतनी मजबूती तै तम खड़े हो जाओगे कि तमने कोई हला नहीं सकता। अरे जाट में तो इतना हौसला होया करे कि जो ठाण ले वो करके दिखाया करे। अर बोला कहा करे ना, अक वो जाट जिसी तो यारी किस्से ने भी ना मिल्या करे, जाट तो सब यारी करना चाह्या करे। तो इतने बुलंद इरादा कर ल्यो अपना कि कट्ठे हो जाओ मेरे काके ताऊओ, मैं तो न्यूए कहूँ हूँ, सबके बालक ब्याहे जाएंगे, सबके बालक लैन पर लाग जाएंगे जी। अपने बालकां ने एक तो संस्कार दिया करो, टाइम पे इन्हें काम लाया करो, चाहे किसे का एक जातक है, चाहे किसे का दो है, तो न्यू मत कहा करो म्हारा तो एक है। अरे खावै तो रोटी वो एक भी है, रोटी दो भी खावेंगे। जब हम काम कर सके हैं तो म्हारे बालक काम क्यों नहीं कर सकते? हमने के काम नहीं करया था, हमने के गोबर नहीं गेरा था? लेकिन ईब ना गोबर गेर के, अरे गामां में भी थैलियां का दूध आवे, शर्म की बात है। अगर एक आदमी 10 म्हैस बांध लेगा ना तो रुजगार, उसने नौकरी करण की जरूरत तक कोन्या। न्यूए काम तै काम भिड़या करे हैं, न्यूए काम चाल्या करे हैं। अर नहीं इसा टाइम आ जाएगा, जाटां के बालक तो ड्राइवरी करते हांडेंगे अर शेड्यूल कास्ट आले गाड़ी चलांदे हांडेंगे। या रियलिटी है, बहुत घणे इसे मेरे जाट भाई हैं जो ड्राइवरी करे हैं, अर ना करते हो तो बता भी दियो। अर मैं किसे ने टारगेट नहीं कर रही, मैं सिर्फ अपनी जाति ने बिखरण तै अर खत्म होण तै बचाण की कोशिश करूँ, क्योंकि मैं भी एक जाट हूँ। मैं चाहूँ हूँ कि म्हारा जो जाट मजबूत था ना, म्हारा जाट न्यूए मजबूत रह रे, अर न्यूए आण आली म्हारी पीढ़ी इतनी बुलंद इरादा तै पैदा हो अर इतने मतलब मजबूती तै सामना करे हर चीज का। अरे जब सरकार हमने मेटण लाग रही है तो तम खुद तो कोशिश कर सको हो बचण की। थारे में दिमाग नहीं है के? जब सारी चीजां तै थारा सफाया होण लाग रहा है तो याड़े थारा दिमाग नहीं चलता के? मैं जो बोल रही हूँ, मेरे पर ना बात ठाण आले बहुत खड़े हो जाएंगे, लेकिन करो ना सामना सरकार का। क्यां का सामना करोगे? क्यां का भी नहीं कर सकते तम। बालक थारे रहण लाग रहे हैं, हैं? दूसरी बात, नौकरी तमने नहीं मिलती। बताओ कित नौकरी मिलना है? शेड्यूल कास्ट आला 40 नंबर आला भी लाग जाएगा, अर म्हारा आला मेरे साले का 95 नंबर ले रहा होगा। जब भी सोचेगी सरकार, और जनरल आल्यां की जगह पे अगर कम बालक जा रहे हैं तो शेड्यूल कास्ट आला ना जब बुला लेंगे। और शेड्यूल कास्ट में अगर कोई वैकेंसी रहगी ना खाली, तो जनरल आल्यां ने कती भी नहीं लावां। गारंटी है इस बात की। कदे न्यू सोचते हों भोंकण लाग रही है, भोंकती नहीं, मैं रियलिटी बताऊँ हूँ। और मेरा छो उठा है जब मतलब म्हारा जाट पीछे जाता दिखा है मन्ने, तो भाई बहुत, बहुत ही दिल में दर्द हुआ है इस बात तै कि म्हारा जाट कति बिखर गया और कति किस कारण बिखरा, अपने घमंड के कारण। क्यों, अगर है ना, कण उसमें चंडीगढ़ लग भी चले जाएंगे ना, कितना नौकरी करना न्यू बेरा पाट जाएगा म्हारा गाम गुआंढ का, म्हारा जाट भाई आड़ा रहा। इसी भुंडी आदत है म्हारे आल्यां की, अक उसका घरां कोनी जाएंगे, न्यू कहेंगे आड़ा रोज तीसरे दिन बैठा रहेगा। और शेड्यूल कास्ट आला कोई, अनदर कोई भी कास्ट आला, कित्ते भी, कोई बिहार का रहा, कोई यूपी का रहा, कोई कित्ते भी काम करना रहा, उन्हें बेरा पट जाएगा ना म्हारा बिहार का है, इतनी मदद कर देगा, इतनी मदद कर देगा अगले की, अगले ने क्यां की दिक्कत नहीं होगी। म्हारा आला कटता हांडेगा, न्यू मतलब दूसरा क्यां ने उठ ले, क्यां ने मतलब किसे का मेल जोल बढ़ाने की कोशिश नहीं करते। मेल जोल बढ़ाओ, कट्ठे हो जाओ, एकले एकले पट्टोगे, मान जाओ मेरी बात। एकले एकले बंधी बुहारी बंधी ए होया करे, इस बुहारी ने खुलण मत ना दो। और बुहारी तो लक्ष्मी हो है, सोचो और मजबूत हो जाओ, एकजुट हो जाओ, सबके काम हो जाएंगे, सब कुछ हो जाएगा। एकजुट हो जाओ। क्यों कंपनियां ने बाड़न लाग रहे हो, क्यों धरती खत्म करने लाग रहे हो? एकजुट हो जाओगे ना तो या सरकार भी थारा कुछ नहीं कर पावेगी। तो भाइयों, वीडियो तो बहुत लंबी हो जाएगी, बहुत इसी बात है, कोई बात नहीं, अगली वीडियो बनावांगे। पर भाई बहुत जुनून हो रहा है कि मतलब देखे हैं इतना हाल खराब हो रहा है, इतना हाल खराब हो रहा है कि जिसकी कोई हद नहीं। अरे जब तम 2.5 लाख में बिहार तै बहू ल्याण की हिम्मत राखो तो उस चीज ने बदल नहीं सकते के? मोल की बहू ल्याणी जरूरी है के? थारे में काबिलियत नहीं हो सकती के? अरे तम तो कस्सी का काम करते करते भी ना हारया करते, ईब के हो गया थारे? कित कितना ईख होया करता, कित कितनी खेती करया करते, कोल्हू चाल्या करते, कित गया वो काम? सब कुछ खत्म कर दिया, सब कुछ खत्म कर दिया। सिर्फ ऐश ने, ऐश चाहिए, काम कोई करके राजी नहीं, ऐश चाहिए। तो भाई वीडियो बढ़िया लागे तो लाइक शेयर कर दियो। बस न्यू सोच लो, दिमाग है ना कती हल जा है, इतना खून खोला है न्यू सुन सुन के कि हर चीज़ तै सफाया होण लाग रहा है। रिश्ते म्हारे नहीं होते, नौकरी हमने नहीं मिलती, अरे सरकार में किते कोई नेता म्हारा नहीं बनता, के जुल्म हो गया इसा? सुधर जाओ मेरे जाट भाइयों, सुधर जाओ। राम राम सारया ने।